तरमीमुल्लाह इत्तफ़ाक़ राय जूं कोशिशूं तेज़। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी हुकूमती वफ़दनि जूं मौलाना फज़लुर रहमान सां मुलाक़ातूं। आईनी तरमीमुनि जे क़तई मुसवदे बाबति सलाह मशवरा। सदर आसिफ अली ज़रदारी वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी JUI सरबराह सां मुलाक़ात जो इम्कान। आईनी तरमीम ते पीपी ऐं JUI में 100% इत्तफ़ाक़ थी वियो आहे। मामलो आईनी अदालत खां शुरू थियो ऐं हाणे आईनी बेंच क़ाइमु कई वेंदी। कोशिश आहे त मौलाना फज़लुर रहमान पाण आईनी तरमीम जो मुसलो पार्लियामेंट में पेश करे। आईनी तरमीमुनि ज़रिए पार्लियामेंट खे मज़बूत कयो पियो वञे। सियासत मुफ़ाहमत जो नालो आहे। तहरीक इंसाफ़ खे साबित करणो पवंदो त सोशल मीडिया जो लश्कर न पर सियासी पार्टी आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वारे वज़ीर ख़्वाजा आसिफ जो चवणु आहे त आईनी तरमीम लाइ हुकूमत जा नंबर पूरा आहिनि। आईनी तरमीमुनि लाइ इत्तफ़ाक़ राय सां मुसवदो तयारु कयो वियो आहे। आईनी तरमीमुनि सां पार्लियामेंट बालादस्ती क़ाइमु थींदी। शाम ताईं इत्तफ़ाक़ राय न थियो त आईनी तरमीम तरफ़ अॻु भराई थींदी। ॿुधायो वञे त केरु अगवा थियो ऐं कंहिं अगवा कयो आहे। अता तारड़ जो चवणु आहे त समूरा ऑप्शन मौजूदु आहिनि। आईनी तरमीम लाइ नंबरनि में को बि मसइलो नाहे। जेकॾहिं माण्हुनि खे गुम कयो वियो आहे त मशवरा कीअं थी रहिया आहिनि। BNP सरबराह अख्तर मेंगल आईन तरमीम लाइ हुकूमत जो साथ न ॾियण जो ऐलान करे छॾियो। संदसि चवणु आहे त आईनी तरमीम ॻुझे नमूने कई पई वञे। ॿुधायो वञे त आईनी तरमीम जो सरबराह केरु आहे। ज़ालमाणे नमूने थींदड़ तरमीम जी हिमायत न कई वेंदी। सिंधु दरिया मां 6 केनाल कढण ख़िलाफ़ कराची मां निकितल बेदारी मार्च रवां दवां ठटे सिजाव वाले ॿियनि शहरनि में मार्च जी शानदार आजा गुलंडी वर्का ज़ेन शाह जो चवणु आहे त सिंधु दरिया मां केनाल कढी आबादी वारनि इलाइक़नि खे बंजर कयो पियो वञे। नवां केनाल कढण सां सखर ऐं गुडू बैराज बि मुतासिर थींदा। सिंध हड़भांग थी वेंदी। सिंध तरक़ी पसंद पार्टी सिंधु दरिया ते केनालनि जी अदावत ख़िलाफ़ एहतजाज जी तहरीक शुरू करण जो ऐलान करे छॾियो। 3 अक्टूबर ते बबरलोए बाईपास ते धरणो वेंदो। 3 नवंबर ते कराची, 9 नवंबर 18 नवंबर ते टंडियल हियार में मुज़ाहिरो कयो वेंदो। 24 नवंबर ते कराची में फुहारा चौक ते धरणो वेंदो। डॉक्टर कादिर मक्सी चवणु आहे त परवेज़ मुशर्रफ बि कालाबाग डैम ठाहिण जो ऐलान कयो पर सिंधी माण्हुनि खे शिकस्त ॾिनी। सिंध दरिया ते केनालनि जी अदावत कंहिं बि सूरत में क़बूल नाहे। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड चैंपियंस ट्रॉफी में शिरकत लाइ भारत खे नई आछ करे छॾी। भारतीय मीडिया जो चवणु आहे त भारतीय क्रिकेट टीम खे मैच खेॾण दर्सण बदिरां वापसि ॾे वञण जी आछ कई वई आहे।